त ये मोला का समझथे गा? ये हा तोला दुल्ही डौकी समझत हे। कइसे? हाँ, दुल्ही डौकी समझत हे। अरे, दूल्हा डौका? हाँ, तोर प्यार चलही। अब ना छुपाऊंगी, वाह, वाह। सपना में आऊंगी। अरे, अरे। कसम से, कसम से मैं कहूंगी। अपना बनाऊंगी। अच्छा। मैंने किया है तुमसे प्यार, ओए मेरा पहला आशिक। मैंने किया है तुमसे प्यार, ओए मेरा पहला आशिक। अब ना छुपाऊंगी, सबको बताऊंगी, कसम से तुमको मैं अपना बनाऊंगी। तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा पहला आशिक। तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा पहला आशिक। मेरा प्यार, ओए मेरा पहला आशिक। ये तो डरा रे। अरे, पूरा मेछा भर थूके थूक हो गे। अरे दादा, पूरा थोथना ल चाट डरिस, माँ कसम। आहा, अरे दादा रे, मैं का कहत रहे? पूरा चोरो बोरो कर डरे। कते रहा? यहाँ का पिया रे? ये सरपंच। कोतवाल? लगे। कइसे, का होगे? अइसने पियार होथे। कइसे? लिटिया में। कोनो ल दंदरा डरथे। अरे का होगे तेला बता ना। वो टूरा हे अइसे मुंह कान ल चाट डरिस माँ कसम। वाह। पूरा ये दे। मेछा भर थूके थूक होगे। अरे भइया, तहूँ तो ओकर संग भिड़ गे रहे नाचे बर रे। ते काबर ओकर संग नाचत हस? अच्छा दूल्हा डौका बने। हैं? रोगहा साले। काटे के लइक। अरे वो लेगना हे रे भाई, ओकर भड़क मत। वो लेगे बर हे तेकरे ताय, तोरे माया मोल खाय। अरे का करबे? हाँ। ले बला ओला ही डहार। अरे, तिही बला गा। ते बला, तोरे साथे में, मोर से तो नहीं आय। ओकर नाम ल लेना। तहीं लेबे त बनथे रे। अरे, हे, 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 कथा। ए, भक्कू दादा। काय बेटा? वही दे। देख, देख ले। हबरा से ले। दे, ते खसकी देथस। काय बेटा? ओंधरल मारियो त मरी जाबे। त एक काम करो। बेंदरा मुंह के। कोतवाल, हैं? चलो तो चलथन तब कइसे? कइसे? नहीं जान। हैं? नहीं जास? काबर? काबर नहीं जास? कोनो काल के मोर बिहाव होवत हे। हाँ, सही बात हे। तब बाजा लगा लेतेंव कहिथंव दादा। हैं? बाजा। बाजा लगा लेबे। एक काम कर, पंचायत के 20,000 रुपया रहा जाय, जा ते तुरंत जाके बाजा लगा के आ। अइसे? हाँ, हाँ, हाँ। तो जात हंव अभी। जा, जा, जा। जल्दी लगा के आ। ओहो, कइसन बड़ पोस्टर ला टांग दे हे नान जात मन गा। का लिखे हे, पढ़ लेथंव। संत समाज गाड़वा पार्टी लिटिया। वाह रे गाड़वा हो, पता करना चाहिए। बाजार वाले मन हो जी। कोन बे? कोन अस रे दाऊ? कतेक बड़ मोर स्वागत होथे। कोन अस बे कहाथे। अभी चिन्हे नहीं हस बेटा, अभी आके मंजा बतात। अभी मोर सन गोठियाइस तेन कोन ए? मिही त आंव गा, लइका मन के भोरहा हो गे रिहिस। काकर भोरहा? लइका मन के भोरहा हो गे रिहिस। कौखन बात ल घलो पलट दे रोगहा। अच्छा, ये बताओ, तुंहर बाजा खाली हे का? कब बर? सुक, शनिचर, मंगलवार, पंडरी, बुधवार के दिन जादा हे का? हाँ, वो दिन बर तो खाली हे गा। का तुंहर का कीमत हे? नचनिया लगही त नहीं लगे? लगही। त का तोर से जादा मोल भाव करूंगा, 20,000 दे देबे। का कहे? 20,000 दे देबे। ओ तुमन बीड़ी माखुर के नान जात। अरे। बने डपट के मान, कोनो काल के हस। तोर गत गढ़न के हिसाब से 10,000 दे देबे। का कहे? 10,000। आखिर रहि गे ना गड़वा के गड़वा। अच्छा, ए बता, तोर डइकी लइका हे त नहीं हे? हावे। त ओकर मुंह में पेरा गोंजबे नान जात। फोकट में बनही। ये जो भाव पड़ गे गा। बन गे। अच्छा, तुंहर करतूती ला तो देख लो। खुश हो गे लेड़गा। खुश हो गे लेड़गा का? साख न भाग। इही बाजा ला उहाँ लेके बेइज्जती करवाहूँ जी। हमन ला नइ आय। अब 20,000 देबे, 10,000 देबे का? नइ आय हमन ला। फोकट में महंगा। ले जा। ए सरपंच दादा। कोतवाल, एती आ रे। हाँ, बोल, बोल। ए बाजा ठीक में नहीं। हैं? फोकट में महंगा। फोकट में महंगा हे, तब बाजा कैंसिल हे। कैंसिल। तब कैसे करबो? मैं बजात हूँ। हैं? ते बजात हस? कोतवाल, वो तो पैसा घलो बाच गे बजाए के। त ये पहिली मैं तोर टेस्टिंग लेत हंव त बनही। सैंपल लेबे? सैंपल। त बाजा के बारे में पूछे, का जानथे? ए रे। काय? तोला ये पूछथों, हाँ। अइसे त बजनिया कस घर दिखत हस। हाँ, दिखत तो हे। फेर वो मोहरी कैसे बाजथे? मोहरी? हाँ, हाँ, ये मोहरी। तुरुरुरु सोहारी दे। हाँ, अच्छा, अउ वो दफड़ा? दफड़ा? हाँ। अपने अपन फोकटे फोकट, अपने अपन फोकटे फोकट। ये अच्छा, अच्छा बजाथस रे। अउ वो सिंग बाजा कैसे? सिंग बाजा? हाँ। गोंज गोंज के खा, गोंज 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 के खा। अरे वाह, अउ वो डमऊ कैसे कथे? डमऊ हा? हाँ। दीही तब तो, दीही तब तो, दीही। अरे वाह, अच्छा बाजा। अउ वो मंजीरा कैसे बाज? मंजीरा हा? हाँ? चिक चिक के खा, चिक चिक के खा। अरे वाह, अच्छा बजाथस रे। हाँ। अउ वो कैसे बाजथे? एक ठन अउ रथे, झुमका, झुमका कैसे बाजथे? चल तो बता, तब जानहूँ मैं तोला। हाँ। झन झटक उदक, झन अरे यार! ए, झन झटक पुदक वाले। अरे, अरे! यहाँ मेर पुदक। तोला ये पूछथों, ये काय? झन झटक पुदक, झन झटक पुदक, झन झटक। अरे बस। वो डहर जाके झन झटक पुदक करा। तोला बाजा बजाय ला रंगा ढंगा तोर पर नहीं परत हे। तोरा हा जतर कतर हा। कैसे बजाथे? त एक काम करबो का? कैसे करबो? उही बाजा लेगतेन का सरपंच दादा? हाँ, बोलते जान, ते तोल कैंसिल कर दे। पाँव पर लेथों जाके। हैं? पाँव पर लूँ। अब ते जाने तोर काम जाने। जा पाँव पर, पाँव पर ले, मान जाही, ठीक हे। ए, दाऊ हो। कैसे? बाजा हा जाही, जतेक लूहू ततेक दुहूँ गा, फेर बजाहूँ हो। अब आइस बेटा लाइन में। बजाहूँ नहीं? हाँ। हाँ, तो डांसर ला बला। चलाओ नचनिया। रा, रा, रा। हाथ रे। रोगहा साले। कोतवाल। तोला ये पूछों। हाँ। अच्छा डांसर बनेस। दाढ़ी मेछा ला बना लेते अंधारा। तुमन ला शरम लगही तब तो। ऐसे दाढ़ी मेछा बना डरहूँ। डांसर बने के शौक, दाढ़ी मेछा ल बना के नहीं रखते। त डांसर हम बनथन दीदी हो। हाँ। त इमन ला तो उत्ता धुर्रा हो गे हे। हाँ। मैं पूछथों, हाँ। डांसर बनथे पहिली मेछा दाढ़ी मड़वा लेथे, हाँ। तब डांसर बनथे। हाँ। त उत्ता धुर्रा भुलाहूँ, त अइसने में डांसर बन जाहूँ। त कैसे तोला पहिली बनवा के नहीं रखते? वाह, आज मड़ई हे। हाँ। अउ अभी मोला बुलाथे रात कुन। हाँ। अबे, तबे बंटी। ऐसे घूमत हस, कैसे घूमत हस? अउ ते का करत हस? तोला ये पूछथों। हाँ। तोला दाढ़ी मेछा ल तोर देखथों सकल ला। हाँ। एक आध ठन गाना उना आथे? वाह। मोला किथस कोतवाल? हाँ, हाँ। डांसर बनत होबे तभे जानहूँ मैं। अइसने समझथस मोला? तो दाढ़ी मेछा ल देख के मोला नहीं लगत हे। वाह। दीदी मन ला पूछ मैं। ऐसे? का लिटिया म कतना नाचे हों मैं? नाचे हस? का? भांची घर अभी शादी हो रही नहीं? हाँ, हाँ। त उकर घर आए रहों। ऐसे? अबे ऐसे के रहिस। त ले ते एक आध ठन बता। बता? बता। सुन। सुना। इमली के पेड़ में फरते हैं उसे कुरमा कहते हैं कोतवाल। अच्छा, हाँ, हाँ। सुनते हो? हाँ, हाँ, हाँ। इमली के पेड़ में फरते हैं उसे कुरमा कहते हैं कोतवाल। कहते हैं, हाँ, हाँ। हाँ, हाँ। और आंख में लगाते हैं कोतवाल, हाँ। उसे सुरमा कहते हैं। अरे वाह, क्या बात है। अच्छा, ऐसा शायरी बोलथे। ऐसे समझते क्या? लड़की देखो बिगड़ गया। ऐसा क्या? लड़की देखो बिगड़ गया फैशन में, लंबा चुटी रखाने से। ऐसा क्या? लड़का बिगड़ गया कॉलेज पढ़ के, आधा मूछ कटा। साले मेछा दाढ़ी बना के नहीं आत रे अंधा। हाँ। सुनत हस कोतवाल? हाँ, हाँ। चाय तो पीती नहीं हूँ, पीती हूँ कॉफी। हाँ। सुनत हस कोतवाल? हाँ। चाय तो पीती नहीं हूँ, पीती हूँ कॉफी। हाँ। इन लिटिया के लड़के लिए ना, हाँ। अकेले हूँ मैं काफी। अरे वाह! मैं तोर सन गोठियात हँव ना, हाँ। ते मोर भूल हे। ऐसे का? अउ तोर से अच्छा बेशरम के फूल हे। सुनाओ कोतवाल। बता। सुनबे चे। चल ना। हे किरिया हे मोला। मोर हे। भारी ईमान से कोतवाल। अच्छा, कूदबे झन। मैं भारी डर्राथँव। तो देखथव नहीं कोतवाल। माँ कसम। भारी गुदगुदासी लगथे। ऐसे? खूब गुदगुदासी लगथे। महूँ तोला देखथँव ना। अउ अभी शक्ति जी ला गे रहे नहीं। हाँ। माँ कसम दीदी, हाँ। दूनों झन पीछे में बैठे रहे। हाँ। भारी माँ कसम, भारी मया चलत हे हमर मन। अरे राम। कहाँ जात हस ओ, कहाँ जात हस? ये गांव बस्ती हे, हमर बस्ती देख के रहे दादा। त तुहर बस्ती, हाँ। हमर अस्ती, ऐसे? अउ हमर रेंगती। ऐसे? का हो गे? देखा दे। हमर दूनों झन के मोहब्बत हे, का हो गे? ऐसे? एमन लिटिया वाला मन का करही हमन ला? चलन दे बस्ती पार। का? हाँ, हाँ, चल। अउ किरिया हे तोरे बर गा। तोरे बर गा। कोतवाल। भगवान कसम। तोला देखथों नी। हाँ, हाँ, हाँ। भारी मया लगथे कोतवाल। बहुत मया लगथे। सही कोतवाल। भगवान कसम। आना, आना राजा रे। हाँ, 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 नहीं पता। बताना आना राजा रे। हाँ, हाँ, बोल, बोल। ए किरिया हे मोला, किरिया हे तोरे बर। किरिया हे मोला, किरिया हे तोरे बर गा। आना, आना राजा रे, बताना आना राजा रे। आना, आना राजा रे, बताना आना राजा रे। किरिया हे तोरे बर गा, किरिया हे मोला, किरिया हे तोरे बर गा। आना, आना राजा रे, बताना आना राजा रे। आना, आना राजा रे, बताना आना राजा रे। अच्छा, अच्छा सुनाय। कइसे लगिस हे? बने लगिस। सुन ना कोतवाल। हाँ, हाँ। मैं जतना बेर के आए हँव नी लिटिया में नी। हाँ, हाँ। का पाय गा? हाँ। मोर हाथ खजुवाथे कोतवाल। ऐसे? हाँ। तोला पैसा मिलही। भगवान कसम। माँ कसम। तोला पैसा मिलही। गोईमान। भगवान कसम। हाथ ला मत मारे करो। ऐसे? भारी पिराथे। ऐसे? का? सुनत हस? हाँ। पैसा मिलही। ऐसे का? सुन ना। हाँ। हाथ खजुवात खजुवात कोतवाल। हाँ। ए गोड़ तहूँ खजुवात कोतवाल। वो खजुवात हे। ए दूनों गोड़ गा। भारी पैसा। भगवान कसम। मोर घर म आय नहीं। माँ कसम, मैं कहीं नहीं जाऊँ, नाचे उचल दीदी, मैं बतात हँव। हाँ, भारी पैसा। सुन ना कोतवाल। हाँ, हाँ। ए गोड़ खजुवात खजुवात गा। हाँ, हाँ। पूरा बदन खजुवात कोतवाल। चुप बे। भाग बे खसुआ साले। तोर गर्मी फसल हो गे। बनाए अउ नहीं हस। का फसल हो गे? तोर गर्मी फसल हो गे खसुआ। अभी तो ठंडा हे गा, कइसे गर्मी फसल हो जाही? ये पेनिसिलिन के सूजी देवा बे। बाप रे। का सूजी? पेनिसिलिन के सूजी लगवा। त हम तो ओला नहीं जानन कोतवाल। अउ डॉक्टर कर जाबे सुन। त हमर कर तो पैसा नहीं हे। पैसा नहीं हे ना, फोकट में इलाज होथे, जा। स्वास्थ्य केंद्र में। भाग बे। तोर मुंह नहीं देखन। भाग बे, जल्दी भाग। डांस, अच्छा डांस, यह डांसर बन, पैसा ले बर डांसर बने। फोकट के पैसा यार, देख डांसर बने। ठिकाना नहीं। कोतवाल, ये दे। हाँ। तुंहर गाना बजावत। हाँ, हाँ। ये दे, आ गेन। हाँ, हाँ। है नहीं? अब एक काम कर, हाँ, हाँ। वो लइका ल समझा दे। हाँ। का हे, सास ससुराल में जइसे नवा नवा आथे ना, हाँ, हाँ। त लइका लजाथे। हाँ, त तिही बता ना। अरे, तोर से बनथे, तोरे से बात करथे तोर से बनथे। ये डहर बला ले ओला। तोर से नहीं बने। ए, अरे, ए भक्कू। बेटा। हाँ। सुनत हस? ये दे सास ससुरार में आथे त लजाथे न गा। ससुरार में ना, इही तोर ससुरार ए। अउ ससुरार में तोर आ गेन, ए मेर खड़े रहा, है नहीं? अउ हमन घर डहर पता देवत हन, ए मेर खड़े रहा। ले पटैलिन ला आवाज दे न गा। ए पटैलिन, ए पटैलिन। कसो? पटैलिन, भौजी। लेव ना। Hello, check, check, hello. हमन हा लइका खोज के ला डरे हन। हाँ, हाँ। अउ तोला मैं बोले रहेंव ना, हाँ। राधा बेटी ल पूछ के रखबे कहिके, पूछेस कि नहीं भाई? आई हाय, मैं तो राधा ल पूछे बर भुला गे बाबू। हाँ, भुला गे? हाँ, मैं अभी बुलात हूँ। ले जल्दी बुला। ए राधा। सुन ना। हाँ। अरे वो लइका ल बने समझा दे। हाँ। है ना? हाँ। ए रे, ए भक्कू दादा। काय? ए, सुन ना। हाँ। ये देख, ये तो, ये पाछू डहर देख। ये खड़े ते तोर सास। हाँ, हाँ। अउ ये हे तोर बाई, ये हे। जा तोर सास के पाँव पर ले हे। मैं ओतको ल नहीं जानहूँ। कैसे? हेलो। कैसे? पाँव पर ले जानथस? त? हाँ, हाँ। ए डहर खड़े हे। हाँ, हाँ। तेन हमर सास हे। ए डहर खड़े ते तोर सास। ए डहर खड़े तेन हमर बाई हे। ये दे, अच्छा, पाँव पर ले। हाँ, त पाँव परबो लुलु, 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 पाँव परबो लुलु। ते कइसे करथस? पीट डरे रे अंधरा, तोर मारे एती एती कुदावत तोर आँखी फूट गे हे। वो बड़े जान, वो टूरी हवे ते, अउ सियान हे ते कत बाप रे बाप, कते तोर सास हे तहूँ नहीं जान, अंधरा नहीं तो। पाँव परत हँव दाई। खुशी रह बेटा। दाई। हाँ? ए पाँव परिस ते कोन हरे वो? अई राधा, हाँ? मैं तोला बताए बर भुला गेंव बेटी। काला दाई? हमर गांव के सियान मन आए रिहिसे, सरपंच अउ कोतवाल। हाँ। अउ ओमन किहिस, भौजी, राधा कतेक दिन ले मइके म रही, त कोनो मेर के सगा आही त बना के जाही का अइसे कहिके, त मैं हव कहि देंव या, त इही ला तोर बर दमांद बना के लाए हे बेटी। दाई, कस दाई, तोर चना दार असन बेटी ला ए उरिद के फोकला बर देबे वो? ए दाई वो, ए दाई वो, ए दाई वो। बता का होगे? का होगे? हमला उरिद के फोकला कहि दिस। उरिद के फोकला? ते तो चना दार अस यार। चना दार, चना दार अस। नो हन। का अस? जिल्लो फोकला। बने। जिल्लोच के अस। राधा। हाँ दाई। वइसन नइ कहय बेटी, गाँव के सियान मन अइसे, अउ मैं ओमन ला जवाब नइ देंव बेटी। चार झन के बीच में मोर इज्जत का रही या? अउ राधा, पति परमेश्वर के समान होथे, पति भगवान के रूप होथे। इही ला अपन पति मान ले बेटी, एकरे सेवा कर ले राधा, अउ मोर इज्जत ला रख ले या। जा बेटी, पाँव पर ले। हाँ दाई। हेलो। यहाँ ते गोड़ ला चिमर दिस रे। तेरा यार, पाँव परे ला हे त गोड़ ला चिमर दिस कथे। ए, पटेली? हाँ? सुनत हस? हाँ, हाँ। ए लइका हा भूखाय हे, कब के खाय हन, कब के भाई। हाँ, हाँ। अउ ये लइका हे, अब तुंहर घर ला दे हन। हाँ। येला बने खाना पीना दे दू, काम बूता में होशियार हे। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। सरपंच, कहाँ जाथस कहिके? हेलो। अरे काय रे? ओ दे, लइका ल बला के बने कहि दे। हाँ, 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 वो समझा देथन। अरे! काय? अच्छा ढंग से बूता काम करबे। अउ ये तोर ससुरार में आगे पेट भर खाबे। अउ अच्छा काम बूता करबे। हमन चलत हन, है नहीं? अउ का, हाँ, हाँ, कि का? पटलिन भौजी। हाँ। ये दे लइका ला देन भाई। हाँ, हाँ। अपने अच्छा खाना पीना दो। हाँ, अउ हाँ। लइका बढ़िया रखू एला। हाँ, हाँ। अच्छा, ले हम जावत हन। अच्छा, हम चलत हन, जय राम। पटेल के भोरहा हो। आई, लइका ल चकुरत अइसे लागथे हो। कस बाबू? काय दाई? आई, काय रोह दाई, काय धरे छो? तहू मन एक ठन देखा दे आई, मैया। अतेक बेर धरे छो दादा, एला दे नहीं दो, गड्ढा रख देबो। एमे घर ले आय नहीं। हाँ, हाँ, हाँ। त हमर दाई हा पेउस जोरे रहिस। आई हाय, कब के खान बहिनी सुरता घलो नहीं हे वो। अउ तुंहर गांव के तरिया में नइ आन दाई। हाँ। उही में नहा डरेंव। हाँ, हाँ, हाँ। अउ भूख लगिस नहीं। हाँ। त खा पारेंव, ले बेतरा। कस बाबू? हाँ दाई। तुंहर डाहन बने बने किसानी होइसे? वाह, अदम बाढ़े हे मैया, अदम। आई, बने होइसे का? अदम में बाढ़े हे। हाँ दादा, हाँ, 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 हाँ। तभे तो कतेक होइस होही? बिक्कट धान। आई। ट्रैक्टर अउ हार्वेस्टर नहीं। हाँ, हाँ। दूनों सटक गे खेत में। आई, हाँ वो। अतेक चिखला पानी। हाँ वो, हाँ, हाँ, हाँ। बाढ़े हे दाई, तुंहर आशीर्वाद से बाढ़े हे मैया। तब बोल बेटा, हम मन सुन लेतेन दाई, तुंहर धान कतेक होइस होही? अब हमन हा दाई। हाँ, हाँ। बियारा में नापथन। हाँ, हाँ। अउ इहें मींज कूट देथन। हाँ, हाँ। अउ गजब ताय। आई, आजकल बिन बनिहार के किसानी नहीं होय हो। नौकर, चाकर, हाँ, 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 हाली, हाँ। मोहानी, पाड़े, प्रधान। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बाढ़िस हे दाई, तुंहर आशीर्वाद से बाढ़िस। आई, बने हो। कतेक होइस होही दादा? अब वो नापे नुपाए नहीं दाई। हाँ, हाँ। एक फोही होइस हे। सार लइका, आई एक फोही कथे। दू चार गाड़ा बाढ़िस होही दाई। हाँ, उसने समझो। आई हमला का करे बर हे दाई? सुनत हो बाबू? हाँ, काय? बिहने के आय हो, भुखा गे हो। तेकर एक काम करो। का जा, काम? ए दे तरिया हे, नहा के आहू तहन खा लू। हम तो नहा डरे हन। आई, त तुमन तो बिहने के हमर घर आ दादा। वाह, परन दिन के नहा डरे हन दाई। परन दिन के नहा? हाँ। आदमी ला रोज के नहाय लगथे बाबू। नहीं नहाय। काबर हो? विटामिन धोवा जाथे। आई, ये का विटामिन हे दाई? ऐसे हाथ गोड़ ला रगड़बे नहीं मैया। हाँ, हाँ, हाँ। त मैल ह निकल जाथे। आई, अब उही मैल निकलथे बेटा, आदमी बने उज्जर दिखथे, गोरा दिखथे। नहीं दिखे। आई, त? दुबरा जाथे। हमला का करे बर, नी नहाते झन नहा दादा। ओ दे राधा ल चेता देथंव, खाना बन गे, खाना दिही खा लू। हाँ। हाँ, हाँ। ए राधा, जा बेटी ले, कतेक बेर के खाय, कतेक बेर के भुखाय वो, खाना बन गे, दे दे। जान दाई, ती दे दे वो। अतेक जर बाढ़ के ढकरा सन कर खाना दे बर घलो नहीं आवा, जा दे। ले जात हों दाई। एकर संग कैसे गोठिया, कैसे बता, हमला लाज लागत हे। भूखे भूखे घलोक नहीं जी। ए। काय? सुन। सुना। क्या बोलती तू? काय बोलन दाई हम? आदि का खंडा ला। उहाँ का करबो? खाएंगे, पिएंगे, ऐश करेंगे और क्या? काय बोलथस? मोला तो कुछु समझ नहीं आथे। अच्छा, तोर का नाम हे? मोर तो राधा नाम हे। आधा किथे का जी? राधा। आधा? हे कन्हैया, तोर बांसुरी के छेदा मुंदा। पूरा नाम नि धरती जी। रा। रा। धा। धा। राधा। राधा। ता? ता हमला भूख लगत, देन बासी। बासी खाबे? ले लानत हों। ए दे पानी। अई, लोटा कहाँ हे? लोटा हा? हाँ? ओही कोंटा म हावे। ए डहर तो नइ दिखत हे, कहाँ हे? ओहू डहर नइ दिखत हे। नहीं। हाँ, यहाँ मुड़ा म हावे, वहाँ ते मुड़ा मड़ात रहे, हाँ। देख, देख। यहू डहर तो नइ दिखत हे, कहाँ हे? नइ दिखत हे। कहाँ हे? ए, पाछू डहर ला देख तो पहिली। दिखे नहीं, चकचकी ही, पूरा चकचकी ही छे। ए दे खाना। जय हो अन्नपूर्णा माता, तोर खाए ले मरना आय दाई। तीन दिन में भेंट होए हे संगवारी हो। ए ले भीतर आ, खा डरे। ए सुन ना। हाँ। मैं तो एक ठन बात सुने हों। ए, का बात सुने हे दादा? का बात सुने हे? तोला त अब्बड़ कमाथे किथे? हाँ, हम त अब्बड़ कमाथन। अब्बड़ कमाथन। अब्बड़ कमाथस? हाँ। त जा ना, एक बोझा कांदी लानबे। सब काम आथे। हाँ। फेर हमला उही काम नइ आय। वो तो सहज काम हरे। कइसे सहज? हंसिया ल अइसे धरबे। हाँ। अउ अइसे लूबे। हंसिया ल अइसे धरबे, अउ अइसे लूबे। कटा गे। कहाँ कटा हे? ये दे अंठा। कहाँ दे? मोला नइ दिखत हे। अई कइसे हालथे वो? हालत घलोक हे। अइसन तो सबके हालथे। सबके हालथे? हमला का करना हे सबके हालथे के? ले ना, हाँ। त कांदी लानबे। कांदी बर? हाँ। फेर जल्दी आबे बासी धर के। बासी धर के? हाँ। भूखन रहस का? 9 बजे खा डरथन। अइसे? हाँ। ले मैं जल्दी आहूँ त ना। हाँ। हाँ। हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। ओह, यहाँ सुनसान लग रहा है और सामान को ले जाना है, क्या करना चाहिए? अजी कुली है क्या कुली? अजी कुली मिलेगा क्या कुली, कुली? देखे, एकेच कनिक चाय पिए के टाइम मिलिस हे, अउ एक कोन कुली वाले आ। अरे भाई, इहाँ कुली मिलही गा? अजी कोई कुली मिलेगा क्या? ए कुली वाले, जय राम। जय राम, जय राम, जय राम। हाँ, आप मन कोन हो? मैं ओवरसियर साहब हूँ। अच्छा, वो बरसात में अवइया रहे हो? हाँ, हाँ। तो बरसात में कैसे नहीं आए? वो क्या हुआ, बरसात में आने वाला था, तो गांव वाले ने बोला कि 4 महीने रुक जाओ साहब करके, तो मैं रुक गया। 4 महीना हो गए? हाँ। गांव में? अरे 4 महीने और रुक जाओ साहब। अच्छा, अच्छा। ड्यूटी कर लो, उसके बाद चले जाना करके बोले। वो गांव वाले मन? हाँ, आप कौन है यहाँ के? मेला नहीं जानस? नहीं समझता हूँ। अतेक बड़ बड़ भाला दिखत हे, कहाँ कोतवाल हो? अच्छा, कोतवाल हो? चाय पिए बर आए। कैसे पूछते हो? सुन ना। हाँ। महूँ चाय पिए बर आ रहे हों। अच्छा। गांव डहर जात हों। हाँ। अउ सुनत हस, कुली कहत हस ना? हाँ। त कुली उली हमर गांव में नहीं मिले। जेला सामान ला लेगे बर होथे ना। अच्छा। त बस स्टैंड तक भैंसा गाड़ा में जोर के लेगथन। ऐसा? तो क्या होगा, सामान जाना चाहिए, कुछ भी में हो। हैं? सामान जाना चाहिए। माने पैसा? पैसा मिलेगा ना। ऐसे? सामान ले जाने का पैसा मिलेगा। मिलेगा? मिलेगा। तो सुनत हस? हाँ। महूँ बस्ती डहर जात हों। हाँ। अउ एला मैं धर के लेग जाहूँ। अच्छा। त एकर पैसा? कितना लोगे? हैं? कितना लोगे? कितना दोगे? अरे कितना लोगे, पहले बोलो तो। अच्छा, बात रेट ला। हाँ। अच्छा, बता देथन भाई। अउ सुन, लेगे बर लेगहूँ, गांव तीर में जाबे त धर लेबे, काबर कोतवाल कुली काम करत की। ऐसा? हाँ, त एकर ना रेट ला बोल देथों। बताओ। एकर ना 500 रुपया देबे जी। 500 रुपये? हाँ। मैं तुमको 1000 रुपए दूंगा। का? 1000। 1000? हाँ। कइसे भोरहा खा गे माँ कसम, कइसे जबान मोर रुक गे यार, कइसे जादा नहीं बोलन पायों, कइसे मोर बुद्धि भ्रष्ट हो गे। साहब। क्या है? कतका के हे? 1000। जल्दी बोहा। चलो। चलो। चलो, चलो। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। अरे, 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 हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। आ गए? हाँ, हाँ। ठीक है। जल्दी पैसा ला, अब मैं जाहूँ। देखो कोतवाल, हाँ, हाँ। तुम गांव का कोतवाली करते हो ना, तो एक काम मेरा और कर दो। का काम? मेरे रहने के लिए एक आध क्वार्टर। ये क्वार्टर के नाम मत लेबे। इहाँ संत मेला होथे, इहाँ क्वार्टर वार्टर नहीं मिले, पौवा अद्धी। अरे, क्या पौवा अद्धी बोलते हो? वही तो क्वार्टर कथे ना। अरे, वो पीने वाला क्वार्टर नहीं, मेरे रहने के लिए क्वार्टर, रूम, कमरा, खोली समझते हो? हाँ, घर। हाँ, घर रहने के लिए। ऐसे नहीं कहा, एक आध क्वार्टर है। किराया में मिलेगा तो ढूंढ दो ना। ऐसे? हाँ। एके झन आबे तेला नहीं मिले हमर गांव में। तो क्या है कोतवाल, पहले बार आया हूँ, पहले रूम को देख लेता हूँ कैसा है रहन सहन, हाँ, हाँ, हाँ। है ना? उसके बाद मैं अपने परिवार को ले आऊंगा। ऐसे है? हाँ। त सुनत हस? हाँ। हमर गांव ना खोजे बर मैं खोजहूँ। हाँ। किराया बहुत ज्यादा है। तो क्या होगा, ड्यूटी तो करना है, रहना पड़ेगा ना। ऐसे है? हाँ। त माने किराया में खोज के आंव? हाँ। घर? हाँ, हाँ, हाँ। अच्छा ले, कोई बात नहीं। ठीक है, जल्दी। यही मेर जल्दी खड़े रहा। हाँ, ठीक है। अउ मैं जल्दी आत हूँ। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, अच्छा, ये बताओ जी, गांव वाले हो, काकर घर किराया में मिलही घर? हैं? पटेलिन? अरे, अच्छा बताए संगवारी, पटेलिन घर। चल, कोई बात नहीं है भाई, चलना चाहिए। बेचारा अच्छा बताइस गा, रब ले हे। ए पटेलिन, ए पटेलिन। काय कोतवाल बाबू? तुंहर घर कमरा हे रहे बर? जब गोठियाथस तब उल्टा गोठियाथस। कइसे? अई तोला कहि नी लगे? हाँ, हाँ। 10 साल हो गे पटई ला निकले। हाँ, हाँ। अउ ते कमरा पूछथस। हाँ, हाँ। अई कमरा त कमरा, कमरा फरिया नइ। अच्छा, त मैं तोला फरिया ल पूछत हंव। कइसे? ओवरसियर साहब आए हे। अई साहब आए हे? हाँ। वो किराए में घर खोजत हे। अई वो घर कथस? हाँ। त ये बता, हाँ। गांव कहीं काम परथे, कहीं खंगथे, हाँ। त तोला पटैलिन घर दिखथे? नहीं हे हमर घर, घर द्वार। सुन ले, अउ जाके कभरा दे पटैलिन घर। जान पटैलिन घर, पटैलिन घर घर हे। अउ कतका बखानत हे। अच्छा ते होशियार हस। चल रे भाई, खोजबो, इंकर बुध ले मार गारी खा डारबो या। मार गारी खवा दिही एमन। काकरो घर अपन देखबो घर। अई काका, हैं? ते कइसे बहिरी पार खड़े हस गा? ओ काय हे नोनी? हाँ? ओवरसियर साहब आए हे। साहब आए हे? हाँ, बड़े साहब। हाँ? ओह ना किराया म घर खोजत हे। हाँ। त तुंहरे घर आ रहे हँव, पटैलिन ल कथों। हाँ। घर हे का रहे बर वो कमरा कहिके। हाँ। नइ हे कथे नोनी, मैं जात हँव दूसर घर खोजहूँ। त कका, हाँ। वो छेरी कोठा हावय गा? का? छेरी कोठा? हाँ, त उही ल नइ दे दा। त कका, हाँ। अउ किराया कतेक हे गा? किराया? हाँ। किराया के बात मत पूछ। कइसे? बड़े साहब हे। अइसे? ये दारी भोरहा नइ खाँव, माँ कसम। घर ला खोजहूँ मैं 1500, अउ बताहूँ 2000, 1000 वो, अउ 500 ये, 1500 के लुगरा। मोर कोतवालिन बर। काबर? लुगरा धर के आबे के हे। साहब बड़े घर ला ना वइसने खोजा। ए नोनी। हाँ? किराया के हे? हाँ। 1500 किराया। 1500? हाँ। त तेही कर खड़े रहा कका। हाँ। मैं दाई पूछ के आवत हँव। कइसे? हाँ। जा जल्दी पूछ के आ। दाई। हाँ। कोतवाल कका कहत रहिस हे। हाँ। वो किराया म घर कहिके। हाँ, हाँ। त दे देथन ना दाई। आई, नइ देन बेटी, आजकल के दिन वो बाहर के आदमी कइसन हे, का देख कहे नइ जानन, नइ देवन। त कइसे करबो दाई, बनी भूती घलो चलत नइ हे, अउ किराया वो 1500 दिही कहिथे वो। आई, बात तो सही वो। हाँ। त कइसे करबो, देबो? दे देथन ना दाई। ले जा, हव कहि दे। हाँ। कका, हैं? दाई त मान गे का? मान गे? त? त सुनत हस? कइसे? ओ साफ करके राखबे ओ छेरी कोठा ल, काबर अब्बड़ बस्साथे। हाँ। हे नी? लीप बहार देबे। हाँ। अउ वो साहब ला मिलात हँव। फेर एक ठन बात हे कका। एक ठन का, त आठ ठन बोल ना। जइसे महीना पुरही ना, हाँ, हाँ। तइसे किराया तोरे छात ले झोंकबो कका। वो पइसा के बात के हे? त? छोटे वो साहब मोरे हाथ में ले लेबे, चल कोई अइसे बात ना? हाँ। त मैं साफ करके रखत हँव ना। अइसे, हाँ, लो। हाँ, कका। काम अच्छा बनिस, माँ कसम। काबर? घर ला ना 1500 म बात करे हँव, अउ बताहूँ 2000। अउ 500 वो बाची, 1500 के ना साड़ी लेगना, कोतवालिन के झगरा बंद। झगरा लड़ई होबे नइ करे ना। ए साहब। क्या है? घर मिल गे। मिल गया? तो फिर चलो। चलो नहीं, किराया सुन। कितना? किराया एकर ना, हाँ। 2000। 2000? हाँ। बस? हाँ? मैं तुमको 4000 रुपए दूंगा। ये दादा, मैं कइसे भोरहा खा गे, माँ कसम, कइसे दही के भोरहा म कपसा ल खा डरेंव कहिथँव मैं, कइसे जादा नइ बोलन पाएँव। ए साहब, बड़े जान साहब हे, माँ कसम, मैं कइसे, ए साहब। क्या है? के हजार? 4000। चार ये? हाँ। अउ एक? ओ, 5000। 5000। ठीक है। अच्छा, 5000 तुमन हा देहू। हाँ। चलो जल्दी। चलो। ले तब मैं एके झन उठा लेथँव। हाँ, हाँ, ठीक है, चलो, चलो, जल्दी चलो, आओ। चलो। चल। साहब। हाँ। ये दे तोर सामान। अच्छा। है ना? ठीक। अउ ये दे तोर क्वार्टर। ठीक है। है ना? ठीक है। ये साफ हो गे, अच्छा है। हाँ, हाँ, हाँ। घर कुरिया तो एकदम हाँ, मस्त है। ठीक है ना। गड़रिया पारा हरे। अच्छा। छेरी को है, है ना, सुन ना। हाँ। ये हा तोर घर। अच्छा। तोर रस्ता एती हे। ठीक है। अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे। हाँ। अउ इहाँ महतारी बेटी दू झन हे। अच्छा। इकर रस्ता ए डहर हे, अपन रस्ता म आही, अपन रस्ता म जाही। ठीक है। साहब हे। हाँ। जल्दी पैसा ल करो, 5000। 5000? जल्दी से। वो क्या है कोतवाल? हाँ, हाँ। मेरा वेतन तो मिल गया और पैसा खर्चा हो गया है। हाँ। जब इस महीने आएगा ना, हाँ। फिर पेमेंट लूंगा, हाँ। फिर एक साथ तेरे को 5000 रुपए दे दूंगा। तोर महीना नहीं पूरे? क्या है, मेरा वेतन महीने का आखिरी रोज होता है। तब महीना तो आगे है ना, तोर महीना नहीं आए? देखो, कुछ के कुछ मत बोलो, इधर उधर की बात मत करो। समझ गए? मने 5000। क्यों ऐसी ही कोतवाली करते हो? मैं ही ठीक से करता ऐसे। तो क्या क्या महीना महीना करते हो? महीना की बात कहाथँव, महीना। मैं भी तो बता रहा हूँ ना। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। महीने का आखिरी में मेरा पेमेंट मिलेगा। अच्छा, 1-2 तारीख के? 31 तारीख को। 31 तारीख आखिरी। हाँ। वो तो मोर शादी झर जाही। तो क्या होगा, अभी हाँ। ऐसे ही चला लेना, फिर मैं पैसा दे दूंगा, फिर दे देना पैसा। ऐसे? हाँ। अउ देख भाई, 31 तारीख के बिल्कुल। ठीक है, मैं तुमको 30 तारीख को दे दूंगा। 5000 साहब। हाँ, हाँ, 5000। चले, ठीक है। ठीक है। हाँ, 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 मैं चलत हूँ। ठीक है, जाओ। हाँ, हाँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाओ ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।